बताओ कहताटे कि ए माई हमारा के तू मानत नइखी। अरे त का की कने मानल जाला हो से पूजा का ढेर मानतरी हमारा कम मानतरी। ई कौन बात भइल कि ओकरा के ढेर मानतरी आ मानम काहे न। नाती का बियाह हो जाए तो मेहर आ जाए तो मेहर का मुंह देखनियन तो हमरा के कुछ जनबे मनबे ना करियन। कुछ कह लइका लइकी में अंतर बा काहे न। जितना लइकिया कह दे तरी सन आजकल का लइका कुछ ना बियाह भइला के बाद मेहर के मुंह देखे लागत सन नतिया। तो नाती हमारा के समझावे पूजा में लग गई हम तो बीमार हमारे पड़ला पर लइके दौड़ला तरी से मेरी माई के तबीयत खराब हो गई। माई ऐसे हो गई वैसे हो गई आई ना हाँ ठीक बा माई तले दवाई खो आवत तनी जा था दाम दी माई ना हो रहे तो अरे दे ना अरे तो बच्चे ससुरा में तो करही के बाटे। खाना खैली है कहनी तू ना एगो ध्यान रखे के बारू तू ना हमार ख्याल रखत और के कैसे कहत बाटे कि पूजावा का ढेर जानती है हमारा के कम जानतिया के भैया बियाह होला के बाद तो कुलिए ना करिए सम आ जाए दे तेजियो पर करतिया ना हैं कहले कि ठीक बाटे जत रहे तो कहनी नहीं हो तो कहते कि जा तनी माई के ना तनी काहे तो बुखार नियर भइल बाटे। अरे साला माई के का हमारे के पहले देख ले तो माई के देखी है तो उहे वाली इहो ना करी रखे सो इहो वाली ना करी। आ तुम नहीं अपने बैठा लियली त करबे करिया सही बात करत नहीं खस हैं। अरे हम तो 2 दिन का बनी लेकिन वे ना पूछिया तो कि हमेशा बुढ़ौती ले उ ना पूछिए सब पूछबा पूछबी तू ही ठीक ना। उ मानता नहीं कि लतिया के गरिया के तू के पूछिए सा लेकिन क्यों ठीक बा माई होने के जौन कहिए से तो कहत रहे ना तेजबे के हमें माई तोरा के ना करो मेहर के मुंह देखते बदल गई ना। लेकिन हमार भैया ना बदलिया हाथ धो के तैयार हो गई हम तो अपन शरीर साफे कर लिया लेकिन घर द्वार साफ नहीं के भइल। ई पछमुन के नहीं के बुझात ना कि घर द्वार में झाड़ू लागेला कि नहीं। हमार मरद सबसे मेहर मौग बाटे कहीं ना कि तू हम गुलाम मरल बानी गुलाम नियर रहू ई कहीं कहां जे आवाज है नती आवाज झाड़ू लेके बैठल बानी ना ये जब बैठ के मरवनी झाड़ू ना तो फिर हम अपनी बाप का बेटी ना हो कबो ई के जानता ना कि हम वो गांव में कहें क्यों गांव में से लड़की कोनो का बियाह होला ना तो दूसर गांव वाला डेरा ना जाके गांव में का लड़की चल गई तो नाच नचा दे तो सही नचा दे ई के जानता जा हमने तो कह तड़ी कि लड़का या लड़की में बाटन लइखे काहे नहीं के फरक हम अपनी माई के कभी दिल दुखैले बनी हां ई त नती न सोच काम करता ना धंधा करता बस ठेले के चाहिए चल आओ तो देखो का झाड़ू लेके बैठल बाड़ू तो है के झारे खातिर जौन भूतवा चढ़ल बाटे ओने का चढ़ जौन कहत तो करते बानी का दिक्कत बाटे कहते ना कि तनी हमसे दबी के रहो गुलाम नहीं रहो बस तो का माई तो बात ना मानी हम आ तोर माई काई ले माई हो जन्म देले बिया हमरा के जन्म देले त काई के बियाह कइला जरूर लगा वरन से अब एक से 2 जीव बनी त हाई आफत आइल बाटे आ जब जे तो देखे मुआ दियो से घर में इनका जीवन रहन बतेव ई का बुझे तड़ी जा सबके चुरकी में काजल कर दे हम आदमी हई बनले के सब पूछला बिगाड़ला के केहू ना हम तो सबके पूछ दे देखा जाना अब बुढ़िया के गोतरी लाज नहीं थे हां नैहर में का कोइले बिया का नहीं अब बेटी के सहार के रखतिया सुख से चल के कहां से जेकर 72 गो छेद हो जब ये रहन पे ई काम कर दड़ी तो ई जब कुंवार हुआ रहन तो का कोइले हुई हां तो झाड़ू लगा के हम नती तो 2-4 गो साड़ी बड़ी से तो वो धोवा होता नहीं का देखनी तो धमकी देती है दे मेहर मौगा वैसन बटल बाटे तो सुनी ना हैं क्यों पूछू हुए तू करो ये लोग खातिर हम अपन लड़की के छोड़ दे ना करी बताओ हो अभी जिंदा बनी तो हमारी लड़की के ही हाल करत रहन सा हो ऐसे भौजी बोलत किया जैसे बुझा तो सवा तो बिलाई बड़ी हो गने मेरे लड़की के ताजा ना देतरी मर जब तबे तो हां जब बुझाई तुम कर जिंदा रहत भर में गाने ना करबू चलती चलावत रहत ये तो हमार काहे ना अपन लड़की खातिर के एक गोड़ पर खड़ा रहम लड़की ना हमरा के पूछते करतिया पतो है बाड़ू क्यों नहीं काम खातिर के ना झूठा हम पाइल के बुढ़ी खा ला ना पूछो दुश्मन में समझ के बोला तू कह तू कर तो हरिया गवे तू तो एक दिन साथ बनबू उ तो सीढ़ी ऊपर सीढ़ी लागल बाटे जैसे करबू वैसे पइबू एबरा किस बोला था कितना भक झोटा उठा कर उखाड़ दे तनी ना उखाड़
में हम मौका करावत ताटे मेहर की कहला में रहत ताटे जब देख तक हराम कितना बरबरात के तबे से देख ओकर का नाम बाटे आकि लड़किया के कुल दे तरी तो देव काहे ना घरवा दुआरवा जमीन में कुल तोरा न रहत बाटे जे जिंदगी भर कई लोग भूला गई ना और 2 दिन का आइल में तो करी अचारा पकड़ के घूमत ना पीछे पीछे। अरे जाए दो हो उहनियो के महतारी बनिए ई तोरे नहीं थे उना बेटा बेटी बिया ई ओहू का बेटा बेटी उहे हलिया करी हस नहीं हम ना बिए काहे रिपोर्ट कर देतो का चाहत तू माई बेटी आ कदम के सीढ़ी ऊपर सीढ़ी बाटे तो हाथ सीढ़ी टूट गई बाटे काहे अटक गई बाटे वो कहे नहीं कि दुश्मन है खाना बाटे खा लो हो जैसे बुझाला कि तोर बेटी है खा लो ये खाना बाटे और लड़की कुल भइले तो हम काहे के तो करे काहे ना काहे लइका ना पूरो खाई खाई से बाटे के के लइका के लइकावा के पाके देखी हमारी अंदर वो कुल ना रहला जब से लइकावा एतु करे लगा तब तब लइकावा के उंगने करे लगा ते ओके पाके गेलो दूसरा कहले ऐसे दू बिना देखत रहो कहता नहीं कि फालतू मत बोलल कि दू बिना जिन करिया माता के हो के दूध के हो के माता दे तलो का कर दूध दे तलो के को माटर त का करबे अभी तू हमर हेसन जांगर बात तो हनी के ई हाल करत रस त आगे जाके का करबस हैं हमारा कौन नहीं के तो नहीं जे न नहीं पाई तो या ये मैं गिलास दूध पिया तो ई ना गई जाके बना माई बाप के देखै है अरे सब के देखै हमरा के ना देखै काहे काहे ये करे करे खातिर उजर लगी त काहे न उजर करे काहे के जे बिया कर के जाता नहीं तो ये चलती मत चलब आ लड़के के जरी लागल बड़ी ना तो लड़के के जरी लागी के अगर कुछ उखाड़ ना बैठी किया के हाँ। हम सब की जरिए सबका उखाड़ के रख दे हां तो देखते बानी एक ए करे जे नांगो से कहे वाला नहीं के लह जाई ठीक ना हाँ, का तो देख देखू। रख ले बना का बारे परकल ठीक परकल ना ठीक परकल हो कोई धक मुंगी लड़के ना हमरा के कोल पे खड़े रहते दम के माई खा ले माई हई कले तो लड़के के ना कर तो तोरा के करी तुम ने तो कुछ छुनर नहीं रहा पाऊं तुम ठगार देबो तो तोहार के ना भगवान की का चुप रह रे अरे के? ये से डाइन आई बिया घर में आ रहो सुन। हट उके तो ना बोलते कुछ करती है ना अब जेव ना एतु करे वाला नहीं ना ढेर दिमाग हमर जरजराई त खेतवा तब बेची रही अच्छी छी आते रह जी ना सब अब जो तो- जाके अपन काम कर जो अब तो हम बर्तनों माज देत रहनी अब पूछाऊ ना कर चल तनी तान के सु। मत कर छोड़ दे हमारा भर के तनी बना दिया हम खा ले माई बेटी खा लिया जी छोड़ दे हनी के ये तू किस्म करती है त ये आदमी तू किस्म के ना करिए बाउर लागत ताटे हैं मानता नहीं कि उ हमार लड़का हवे तो जब हमारा लड़का अपन जोन बेटा अपन महतारी के ना करी उ केकरा के करी उ तू किस्म के देखो ताटे मेहरारू खाती के गोड़ पर खड़ा रहता हम अपन बेटी खाती के गोड़ पर खड़ा ना रह देखो हो बेटा बेटी में फर्क नहीं खे अरे आजकल के बेटिए पैदा कईल ठीक बाटे बेटिए में फायदा बा ए नतियन के जन्म दिहल बेकार बाटे कदम सने जितना रोवा डहाकावा करस देख लिए सब तनी के ना पड़ गेल त कहिए सकी का फलाना वो कहत रहे। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लागत तनी हम सोनी सुमन और यहाँ के बानी पूजा जी तो देखी जा अक्सर ऐसा होता टे कि आजकल के बेटा भी बाड़न लो तो मेहरारू के आगे अपन महतारी के जानत नहीं खलो तो ये सब ना करे के चाही कि मेहर अला के बाद पहले माई ओकरी बाद लुगाई मतलब मेहरारू के लुगाई बोलल जा आप लोग तो जानते हैं जरूर सबके का बतावे के बाटे तो देखी जा अक्सर ऐसा होखत बाटे कि माने घर घर के ही कहानी बाटे जैसा होता वैसा देखे नहीं है जा तो दिल पे मत ले लो जैसे हमने के ये सब कहनी है जा तो उतर वो सबके देखे नहीं है जा तो बिल्कुल आप सब ये सब मत करम जा और ये वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट में बताएं जा कि कैसा लगा ये वीडियो चले तो